बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व आले मुहम्मद। अस्सलामु अलैकुम। दरूद शरीफ की कसरत करने से आपके मजाज के अंदर जो सबसे बड़ी दो तब्दीलियाँ रोनुमा होती हैं, बेशक आप अपनी शख्सियत के अंदर ये चीज़ एनालिसिस करके देखिएगा, अपने आप के अंदर झांक कर देखिएगा। ख़ास तौर पर वो लोग जो दुरूद पाक से मोहब्बत करते हैं और जो एक अरसे से पढ़ते आ रहे हैं, एज़ कंपेयर अगर वो अपनी शख्सियत को आज से पहले की शख्सियत के साथ कंपेयर करें तो उन्हें इस चीज़ का अंदाज़ा हो जाएगा कि उनके मजाज के अंदर ये दो वाज़िया बड़ी तब्दीलियाँ उन्होंने अपने अंदर ज़रूर देखी होंगी। देखें, दरूद शरीफ पढ़ने से जो जो आपके ज़ाहिर पर कैफ़ियत तारी होती हैं, जो जो आपके बातिन पर कैफ़ियत और जो आप महसूस करते हैं, हर उस ज़ाविये को बयान करना है ताकि आप लोग ज़्यादा से ज़्यादा दरूद पाक की इबादत को अपनी ज़िंदगी के अंदर शामिल कर सकें। तो ये जो दो बड़ी तब्दीलियां हैं आपके मजाज के अंदर, सबसे बड़ी तब्दीली अगर आप दरूद पाक की कसरत करने वाले हैं और एक अरसे से पढ़ रहे हैं, दरूद पाक अपनी ज़िंदगी में शामिल किए हुए हैं, तो वो इस चीज़ को ज़रूर एग्री करेंगे इस बात से कि उनके अंदर बर्दाश्त की जो सलाहियत है ना, वो बढ़ जाती है। मतलब कि कुव्वत बर्दाश्त दरूद पाक की कसरत करने वाले की ज़िंदगी में बढ़ जाती है। उसके अंदर ये जो एलिमेंट है ना, बर्दाश्त करने का, गुस्से को काबू करने का, अपने आप को कंट्रोल में रखने का, ये चीज़ें सारी दरूद पाक की कसरत करने से आपके मजाज के अंदर ये चीज़ें चेंज होती हैं। आप आज़मा कर देखिएगा, अपने अंदर झांक कर देखिएगा। बर्दाश्त आपकी बहुत बढ़ जाती है, आप चीज़ों को बेयर करने लग जाते हैं। पहले ये होता है ना कि अगर हम पहले की बात करें, जब हम दरूद पाक की उतनी कसरत नहीं करते थे या उतना नहीं पढ़ते थे जितना अब हम पढ़ रहे हैं, या दरूद पाक की कसरत को अपनी ज़िंदगी के अंदर बिला नाग़ शामिल किए हुए हैं, तो हमें जल्दी गुस्सा आ जाता है, हम छोटी छोटी बात पर जो है वो रिएक्ट करना शुरू कर देते थे। लेकिन जब से दरूद पाक की कसरत करना शुरू की तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त की तरफ से और इस मीठी इबादत के सदक़े अल्लाह पाक ने हमारे अंदर बर्दाश्त की जो क़ुव्वत है उसको बढ़ा दिया। अब ये एक बड़ी अहम तब्दीली आपके मजाज में रोनुमा होती है। और दूसरी तब्दीली कि आपकी ज़ात के अंदर एक ठहराव आ जाता है। ये जो इमोशंस है ना, इन पर कंट्रोल करना आपको आ जाता है। आप चीज़ों को ठंडे दिमाग से सोचने की आपके अंदर सलाहियत पैदा हो जाती है। आप चीज़ों को जो है दानाई के साथ देखना शुरू कर देते हैं। अपने अंदर एक, जैसे कहते हैं ना कि एक ठहराव और एक बड़ी एक ठंडक वाली आपका जो मजाज है वो इस किस्म का बन जाता है कि चीज़ों को ठंडे दिमाग से देखना शुरू कर देते हैं। चीज़ों का फ़हम और अदराक आना शुरू हो जाता है आपको, और फिर उसके अकॉर्डिंग आप डिसीजन करना शुरू कर देते हैं। दरूद पाक की कसरत और इसका वजीफ़ा, इसका ज़िक्र, और ये ऐसी इबादत है कि जो इंसान को ज़ाहिर में भी बदल देती है और आपके बातिन को भी बदल देती है, आपकी रूह को स्ट्रॉन्ग कर देती है। और जब आपकी रूह स्ट्रॉन्ग होती है, आप स्पिरिचुअली जब जो स्ट्रॉन्ग होते हैं, तो डेफिनेटली आपके अंदर ये चीज़ें जो हैं वो डेवलप होना शुरू हो जाती हैं। तो दरूद शरीफ की कसरत से आपके मजाज में, शख्सियत में, टेम्परामेंट में ये दो वाज़िया तब्दीलियाँ जो सबसे पहले आपको महसूस होती हैं कि एक तो बर्दाश्त की सलाहियत आपके अंदर पैदा हो जाती है, दूसरा आपकी ज़ात के अंदर ठहराव आ जाता है, सब्र से काम लेना शुरू कर देते हैं आप, और चीज़ों को सोच समझ कर जो है वो फ़ैसला करने की क़ुव्वत आपके अंदर पैदा हो जाती है। जैसे वो होता है ना कि सम टाइम हम लोग इतने इमोशनल हो जाते थे या हो जाते हैं कि हमें समझ नहीं आती और हम अपने गुस्से पर कंट्रोल नहीं कर पाते, और उस गुस्से के अंदर हम ऐसे ऐसे डिसीजन कर जाते हैं जो बाद में हमारे लिए पछतावा बन जाते हैं। लेकिन दरूद पाक की कसरत, दरूद शरीफ की इबादत जब आप अपनी ज़िंदगी के अंदर शामिल कर लेते हैं तो ये चीज़ें आपके अंदर वाज़िया तौर पर बदलती हैं।
مزاج جو ہے وہ آہستہ آہستہ بدلنا شروع ہو جاتا ہے، ذات کے اندر ٹھہراؤ آ جاتا ہے، آپ کے مزاج کے اندر ٹھہراؤ آ جاتا ہے، برداشت کی قوت جو ہے وہ بڑھ جاتی ہے، چیزوں کو اینالائز کر کے آپ چلنا سیکھ لیتے ہیں، چیزوں کے اکارڈنگ جو ہے اپنے آپ کو ڈھالنا سیکھ لیتے ہیں، آپ ماحول کے مطابق ڈھلنا شروع ہو جاتے ہیں، آپ خود کو یوں سمجھ لیں کہ جب یہ چیزیں، جب اسپرچولی آپ اسٹرانگ ہوتے ہیں، آپ کی روحانی طور پر جب آپ کی ترقی ہو رہی ہوتی ہے، تو آپ ہر ماحول میں خود کو ایڈجسٹ کرنے کی جو ہے وہ عقل آ جاتی ہے. آپ یوں سمجھ لیں کہ انسان سمجھنا شروع کر دیتا ہے، انسان کی آبزرویشن جو ہے وہ اتنی فاسٹ ہو جاتی ہے کہ وہ چیزوں کو بھانپ لیتا ہے. تو یہ جو ساری چیزیں ہیں، یہ درود شریف کی کثرت سے آپ کے اندر رونما ہوتی ہیں، یہ تبدیلیاں آتی ہیں، کیونکہ جب آپ کثرت سے درود پاک پڑھتے ہیں اور سب سے زیادہ آپ کی زبان سے نکلنے والا نام جو ہے وہ اسم محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم جب ہوگا، تو آپ کی شخصیت خود بخود نکھرنا شروع ہو جائے گی، آپ کے اخلاق سنورنا شروع ہو جائیں گے، آپ کی شخصیت ایسی بنا دی جائے گی کہ لوگ آپ سے محبت کریں گے، لوگوں کے دلوں میں آپ کی محبت کو ڈال دیا جائے گا، لوگ آپ کی کمپنی میں بیٹھنا پسند کریں گے، لوگ آپ کی صحبت میں بیٹھنا پسند کریں گے، لوگ آپ سے ملنا پسند کریں گے. تو یہ ساری چیزیں جو ہیں، یہ درود شریف کی کثرت سے مزاج میں یہ تبدیلیاں آتی ہیں، مزاج بدلتا ہے، اور یہی خوبیاں جب آپ کی ظاہر ہوتی ہیں لوگوں کے سامنے، تو پھر لوگوں کے دلوں میں آپ کے لیے محبت جو ہے وہ پیدا ہو جاتی ہے. تو درود شریف کو زیادہ سے زیادہ اپنی زندگی کے اندر شامل کریں، اس عبادت کو اور اس ذکر کو، اور درود شریف کا ورد ہر وقت اپنی زبان پر جاری رکھا کریں، اور اتنا اپنی زبان کو عادی کر لیں کہ جب آپ کی زبان کبھی خاموش بھی ہو تو آپ کے قلب سے آوازیں آنی چاہیے درود پاک کی. تو جب آپ نے درود پاک کو اپنی زندگی کا حصہ بنا لینا ہے تو انشاءاللہ تعالی آپ کی شخصیت جو ہے وہ آہستہ آہستہ، پرسنالٹی جو ہے وہ گروم ہونا شروع ہو جائے گی، یہ خوبیاں خود بخود ڈیولپ ہونا شروع ہو جائیں گی جو آپ کو دنیا میں بھی سرفراز کر دے گی، اور آپ کو آخرت میں بھی اللہ اور اس کے محبوب کے سامنے سرخرو کر دیں گی. تو درود پاک کی کثرت، درود پاک کا وظیفہ، درود شریف کی عبادت اپنی زندگی کے اندر شامل کریں، اور اپنے اندر یہ تبدیلیاں جو آپ چاہتے ہیں، جو ایز مسلم ہمارے اندر یہ چیزیں پیدا ہونی چاہیے، تو انشاءاللہ ضرور ہوں گی. تو درود پاک کی کثرت کو لازم کر لیں اپنی زندگی کے اندر. میری اللہ رب العزت کی بارگاہ میں دعا ہے کہ اللہ پاک آپ کو اور مجھے ہر وقت اور ہر سانس کے ساتھ اپنے نبی علیہ الصلاۃ والسلام پر درود پاک پڑھنے کی توفیق عطا فرمائے. آمین یا رب العالمین. اور آخر میں ہے کہ آپ کے نام سے کرتا ہوں میں ہر غم کا علاج، آپ کے نام میں قدرت نے شفا رکھی ہے. ایک دفعہ محبت سے پڑھ لیجئے صلی اللہ علیہ حبیبہ محمد وآلہ وسلم.